मुंबई सेंट्रल रेलवे स्टेशन म मरम्मत के सेती दक्षिण पूर्व मध्य रेलवे के कतकोन ट्रेन परिचालन होइस प्रभावित। बहुत अकन गाड़ी के मार्ग घलो बदले गिस हावे। मध्य रेलवे मुंबई मंडल के सीएसएमटी स्टेशन के प्लेटफॉर्म विस्तार के सेती कतकोन लंबा दूरी के ट्रेन के आवाजाही प्रभावित होवत हे। इही सिलसिला में दक्षिण पूर्व मध्य रेलवे से होकर गुजरने वाला 10 ट्रेन के परिचालन भी प्रभावित होए हे। रेलवे प्रशासन के मुताबिक रद्द ट्रेन में 31 मई के गाड़ी संख्या 12262 हावड़ा सीएसएमटी दुरंतो एक्सप्रेस, 2 जून के चलने वाला सीएसएमटी हावड़ा दुरंतो एक्सप्रेस रद्द रही। उहें, गंतव्य से पहले भी कुछ ट्रेन मन ला समाप्त करे जाही, जेमे 16 से 31 मई तक चलने वाला हावड़ा CSMT superfast mail express Dadar station में ही रुक जाही। उहें, हावड़ा सीएसएमटी एक्सप्रेस दादर स्टेशन में समाप्त होही। 31 मई को हावड़ा से चलने वाली गाड़ी हावड़ा सीएसएमटी गीतांजलि एक्सप्रेस दादर स्टेशन में रुकही। उहें, 31 मई और 1 जून के गोंदिया सीएसएमटी एक्सप्रेस दादर स्टेशन में ही रुक जाही। 1 जून के सीएसएमटी से चलने वाली गाड़ी संख्या 12809 सीएसएमटी हावड़ा मेल एक्सप्रेस ला दादर स्टेशन से ही चलाए जाही। एकर संगे संग कुछ और भी पास और दूर के ट्रेन के परिचालन प्रभावित होए के आशंका हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगा न्यूज़।